अमेरिकाया न्हूम्ह राष्ट्रपति जो बाइडेनं जेनेट येलेनयात अर्थमन्त्री अनुमोदन यानादिल। वय्कः अमेरिकाया अर्थमन्त्री जुयादीम्ह न्हापांम्ह मिसा खःसा वय्कःया कार्यकालय् राष्ट्रपति बाइडेनं कोभिड-19या हुनिं अमेरिकी अर्थतन्त्रय् लाःगु लिच्वः क्वपालेत 19गू खर्ब डलरया आर्थिक प्याकेज कंग्रेस अनुमोदन यायेगु हाथ्याना बिल। अर्थमन्त्रीया भाला कयादीम्ह येलेनं ब्याज दर तसकं क्वहां वयाच्वंगुलिं बाइडेन प्रशासनं तःधंगु आर्थिक प्याकेज घोषणा याःगु सकारात्मक पलाः जूगु धयादिसें वय्कलं आः हे लगानी मयात धाःसा कोभिड-19या हुनिं अर्थतन्त्रय् अझ अप्वः बांमलाःगु लिच्वः लाये फइगु व खर्च नं अप्वयेगु धयादिल। अथे सिनेटया वित्त समितिया नायः सिनेटर रोन वाइडेनं अर्थमन्त्री येलेन प्रतिभाशाली अर्थशास्त्री जूगुलिं कोभिड-19 महामारीया इलय् अर्थ मन्त्रालयया भाला कायेत वय्कः योग्य जूगु खँ धयादीगु दु धयासा न्ह्यवः अमेरिका केन्द्रीय बैंकय् सन् 2014 निसें 2018 तक नेतृत्व यानाः केन्द्रीय बैंकय् थ्यंम्ह न्हापांम्ह मिसा जुयादीम्ह येलेन व्हाइट हाउस आर्थिक सल्लाहकार परिषदय् च्वनाः नं ज्या यानादी धुंकूम्ह खः।